राम राम है जी सारा ने, उम्मीद करूँ सारे स्वस्थ होंगे, मस्त होंगे। एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है भाई। सभी भाण खुश होंगी, मैं भी भाई ठीक हूँ। 11 का टाइम हो गया है और व्लॉग की शुरुआत अब करी है। सुबह 11 बज गए हैं और भाई सुबह के 11 मतलब। और भाई मैंने रोटी खा लिया, दवाई भी ले लिया आज तो टाइम पे। और बच्चे गए स्कूल, बच्चा के कल सेकंड सैटरडे है शायद, देखूंगी सेकंड होगा ना। तो भाई वो तो बड़का का सोमवार का पेपर है भाई, पर रसोई की साफ सफाई करवाऊंगी, डब्बे डाब्बे धुआऊंगी गर्म पानी तै। मैं बैठी बैठी धो दूंगी, बालक पूछ पाछ देंगे कपड़े तै, क्योंकि मेरे बीमार होण में रसोई की सफाई हो नहीं रही भाई। और छोक छाक लाग ना तो चीकने से हो जाए डिब्बे, तो थोड़ा भाई कल देखेंगे, कल छुट्टी पाई तो मैंने बेरा भी नहीं है, देखूंगी ये फोन में। अर पागी तो कल बड़का ने काम लाऊंगी भाई। अरे मैं ना नींद की गोली मैं लेट लूँ, क्योंकि मेरी शाम ने नींद की एक डोज दे रखी उसने, तो अच्छे से नींद आओगी तो रिलैक्स रहो यार भाई। वह गोली लेऊँ मैं लेट, और फिर सुबह में जो उठना पड़े ना तो भाई दिमाग खराब हो जाएगा, सर में दर्द हो जाए, शराबी वाला काम हो जाए, उठे नहीं जाता। आज तो घणी कसूती रड़ा हो रही है भाई, तो ये मैं ना आज सोऊँ हूँ पर कई इब नु देखो, इब बालक आऊंगे ना 2 बजे, जब उठूंगी भाई, तभी बने रहे व्लॉग में सारी बाण। मैं दवाई लेकर आ ली हूँ, घरा जा रही थी एक बार, फिर घरा चली गई थी, माँ धोरा कुछ काम था, फिर माँ भी गेले आ गई, एक बार डॉक्टर को दिखा के लानी है। यो बैठा भाई। हेलो भाई, जय श्री श्याम सभी ना भाई। भाई एक चीज यो ना बहुत गलत कर रहा है, यो आजकल ना खेल में इतना ध्यान दे रहा है, भूल जाओ ना भाई। एक बार बीच में लग गया था खेलण, फिर छोड़ दिया था, ये फिर लग गया भाई खेलण। तम बताओ, और बड़े सांड ने शोभा देवे ये चीज। भाई जिसने मिनी मलेशिया खेलना हो, मिनी मिलिट्री। किसी का टाइम ना इतना तेरे जितना। भाई या मेरी माँ बैठी, यार ये भूमि। और भाई मुस्कान अपना बर्तन साफ कराई बे। और भाई मैं भी शाम का टाइम हो गया है, चटनी चटनी बनाऊँ हूँ और रोटी बना दे एक बार। और भाई फिर एक बार माँ ने लेकर हॉस्पिटल में फिर दोबारा जाऊँगी। साबत दिन के लिए कड़ोड़ी पड़े भाई घर में। तो भैया मुस्कान रही। और भाई एक और बढ़ रही होगी, मैंने कौन से कौन खोबे में बढ़ रही है छोटी। किस है तू? या भाई अपनी यारी कहानी रखा करो। चलो भाई गाइस, थोड़ी देर में मिलती हूँ। माँ, के करे तू? हाँ माँ। ये कितना तो सिम का है, तेनों के नु घल रहे थे पन्नी में। ये भी ना बंद है। हाँ, सिम बढ़िया रहे हैं। पर बंद ना रखे। पर बंद ना रहे, ये भी ना। बांध दो, फिर दुखी होंगे, काम ना बधेगा। हाँ भाई, जो हम माल आवे ना, उसने गेल गेला में, मतलब, हाथ काट के उसमें कह और बोरे में घालते हैं, छोटे में छोटे घालते हैं, बड्डे में बड्डे घालते हैं, मतलब, नु फिर परेशानी ना होवे एकदम। हाँ। इब रिया भी घरा जा रही है कई दिन की। कद आओगी माँ रिया? बेबे। काल आनी थी रिया, काल गया था यो लेण। मैं तो सब तनु कूती माँ काल, आज रिया लेगी। बादलगढ़ तो उल्टा आ गया, के मत गाड़ी में दिक्कत हो रही थी। हाँ। फिर रिया नु बोली, दिल्ली में बरसात घणी तेज हो रही है, हूँ तो पानी ये पानी बतावती। सारे के हो रहा था। और फिर वार गई हो, तो मैंने कूती भाई वारी जाना ठीक ना है, और तड़के चला जाइए। तड़के फिर अपना बेबे वो नु बोला गाड़ी ठीक कोन्या, वा संगत वा बाइक खड़ी कर गया। इब यो नु सोचा ही जाऊंगा फिर 13 तारीख ना माल लेकर जाओगा जब बेबे भी आओगे। मैंने सोचा दोनों काम इकट्ठे हो जाए भाई, दिल्ली उड़े जाना है। हाँ। और भाई रिया का उड़े जो काम है वो भी नजदीक का पड़ा उड़े। तो जा तो फिर उसने नहीं आ वो देखो भाई, वो चॉकलेट का लाग रही है। रोटी खा ली तुमने? आटा है। क्या गेल रोटी खाई तना आज? किसी लागी चटनी? भाई, सब्जी तो ज्यादा म्हारे बच्चां ने चटणी पसंद आवे है। वा भी क्या की थी छोटी चटणी? लाल मिर्च, लहसुन और कचरी की चटणी थी भाई। यार, मैं और मेरी माँ चटणी ज़्यादा खाया करें, क्योंकि लहसुन हम ज़्यादा यूज करें, तो भाई चटणी में ज़्यादा यूज होवे है। ए भाई, ये लाग रही है ना, नितिन दूध लेण गया था भाई, तो छोटी जा रही थी, चॉकलेट ले आई, वो मतलब बाटा करके ये अपना खाण लाग रहे हैं। और भाई, मशीन का पटड़ा नहीं आ लिया, देख लो, टूट्या पड़्या है। बेरा नहीं कद आवैगा मेरी मशीन का पटड़ा। भाई, मेरी माँ के आख्या का डॉक्टर भाई फोन, चोखा फोन करके पूछ ली थी, डॉक्टर आड़े था नहीं, बाहर जा रहा था। तो भाई, कल सुबह देखो, न्यू कहते कल फोन करके पूछ लियो, तो जब पता लगेगा तो सुबह फोन करके पूछेंगे। मेरी माँ के चक्कर में मैं भी ना गई आज, मैं भी भाई कुछ और काम चली गई। भाई, मैं भी और कुछ काम चली गई थी आज, कुछ घणा जरूरी काम था, फिर गाम कहने जाना था, फिर गाम में चली गई थी मैं। माँ ने भी 2 दिन हो गए थे गाम में जाई ने, परसों गई थी, परसों गई थी, कल गई थी माँ तो। कल तड़के। कल तड़के गई थी, सुबह गई थी भाई यार। तो फिर जो करे रोटी राटी तो मेरी माँ बाप पूती नहीं, फिर बरान माटी हो जाए, मेरा भी जी दुखी सा रहे। हाँ, नू होई आड़े तो जब जान लाग गई, मगर रोटी भी ना ली, भूखी होगी। मैं भी भाई 1-1:30 का टाइम हो रहा था, बच्चे भी आज, वो जो सामने वाली मैं बताऊँ थी ना, मेरी फ्रेंड है, तो उसका बेटा भी भाई उस स्कूल में जावे है, तो वो उनके हस्बैंड ले आए थे बच्चा ने आज, मैंने फ़ोन करके कह दी थी, स्कूटी का घर आए थे आज। तो भैया वो कुछ काम गए थे, फिर मखा माँ तू उड़े चाल, डॉक्टर का भी दिखानी है, और फिर परेशान हो जा भाई, हमारा भी जी दुखी रहे। रिया उड़े रहे ना, फिर तो क्या है का जी दुखी रहता नहीं भाई। रिया जब चली जा ना, फिर तो जी दुखी हो जा। ये भाई जा रही है, जाए जो रुक जाओगी, वा भी घणे। हूँ तो हफ्ते में 10 दिन मांड्या वा, वाई माल लेण जाना, वा बैठी चली जा करे। पूरा रोला रद्दा रखे थी घर में, बड़न ने भी जी ना करता मेरा तो। सुन्ना हो रहा है उस बिना भाई। कति सब क्या बेबे, कति मैं नहीं। अरे भाई, मैं बात बताऊं क्या हो रही है, चमासे का तो टाइम है, मेरी माँ ने ना दिखता कुछ भी। खाट के नीचे कुत्ता लोट रहा था भाई, उस कुत्ते की टांग पकड़ के सार ली, फिर मारा गिल की बेरा नी नूरी की आ गया भीतर। जूता टोहूं थी। जूता टोह दी मतलब अपना, तो भाई इतना कम दिखे है। और तो भाई इन दिना में चमासे का अपना बेरा मौसम किसा हुआ, कीड़ा है, कांटा है, इन्हें दिखता है ना जब कुछ भी। उसकी पूछड़ आ गई हाथ में। तो ऊपर की बात थी, मैंने सोची आड़े तो कुछ आ ही ना सकता, के आया भाई, वो देख्या तो पलूरा लिकड़ का भाज्या उड़े तो मका रे। की जा है? किसने देखा? तू बंद है तो बंद रहण दे ना। अच्छा। तो भाई वो कपड़े आधे उस पर धो कर रख दिए हैं मुस्कान ने कुर्सी पे, बाहर कपड़े सूखे हैं। भाई एक प्रॉब्लम है यहाँ कपड़े सुखाने की, सबसे बड़ी प्रॉब्लम हो है। बगड़ नहीं है, जो गैलरी है ना उसमें छोटा तार है भाई, उससे पे उल्टे सुल्टे गेरने पड़े हैं। और भाई ये चमासे का मौसम ऐसा है कि इसमें है ना, मतलब कलर कोन्या था मेरे ख्याल तै। वो स्मेल आए बिना ना रहती कपड़े में, कपड़े भी तो बहुत ज़्यादा पड़े। दूसरा फिर पानी बदल दिया, दिखाऊँ थी आपने, दरी वरी रह रही थी वह, तो एक दूसरा कपड़े बदल, मतलब पानी चेंज करके मुस्कान ने फिर अटका मशीन लगाई है। सीलण आली ने बहुत बढ़िया सील राखी है। भाई, यो आ रहा है माल गन्नौर तै सिलके। हाँ। भाई, आपका माल कति टॉपम टॉप है। हाँ, कति बढ़िया। कोई कमी नहीं आपके माल में, कति एक नंबर का माल सीम के दे रखा आपने। दुखी कर लेना, नहीं दुखी वाली बात नहीं, इसमें बांधण में भी कोई दिक्कत नहीं होई म्हारे। कति जी राजी सा हो गया देख के। घणी दुखी कर लेना, बेकार जीता है। चलो, अगले ने ना बेरा था, बांध देंगे। बेरा नहीं था भाई, स्टार्टिंग में माल गया था उनके पास से, तो कह देते तो बांध भी देवे, पर यो गया भी वो भाई जाओ था, वो ही देखा था माल भी। तो अरे भाई, वो दिया था उनका भाई। और उनका भाई उल्टा आके दे गया। हमारे भाई ने उड़े ड्यूटी करता होगा वो, एक बेर ना आके उड़े दे के गया, पर नीतीश ने दे के गया था, और नीतीश धोरे ते माल लेके गया था, ड्यूटी पे जानता उठा के ले गया था। तार भाई माल भी बहुत सुथरा सीम रख्या। देख भाई, म्हारे आगे तो न्यू सर्कस चालू हो जा है। देखिए भी ये बकवास करू चालू हो जाएगी। आए रुकोगी ये, मतलब कति ये बेवकूफ हो। तो भाई मुस्कान भी लाग रही है, मेरी माँ भी लाग रही है। और के? बेबे, घणी बाहणां ने सूट की, एक दो बाहण ने सूट के रुपया की हाँ भरी, और किसे ना नी भरी, वे बहुत कसूती है तम तबे। क्या? मैं न्यू कही थी, मेरी माँ तो मेरी जान बचवा दियो। और मेरी माँ ने मेरा वो व्लॉग है ना, इतनी भी ना देख लिया, सूट वाला ना देख लिया। क्या? ये एलईडी में चला के देख। क्या का सूट का, क्या का? देखो, जब तू सूट पहनने छोड़ दिए, मैं कही वो लवर टी शर्ट दूंगी तेरे कोथली में भी। हैं? और? मैं तो सूट ले आई माँ। हाँ। माँ, मैं तो रक्षाबंधन के नाम का भी, अर उसका भी, उसका तीजा की कोथली का भी सूट ले आई माँ एक। मेरा पसंद आ गया, मेरा देखता ही पसंद आ गया। वा ल्या रही थी पूरब की मम्मी, मतलब ऑनलाइन मंगाया होगा उनने। तो वा न्यू बोली कि मेरा पसंद ना आया यो, बदलवाऊँ। तो मखा भी बदलवा के तू मन्ने दे दे, मन्ने पसंद आ गया। बोली ठीक है, ले लेता है। तबे बे नितिन आले व्लॉग में देखा होगा टपका। माँ, कल टपके की बात तो बता दी, क्यूकर रात बीती। ए बेबे, म्हारी वीडियो देखी है ना, वा सच्चाई में है। हमने न्यू कोन्या, रिया नहीं है, नरा नुकसान होया पाओगा रिया ना तै। मेरे तो बस का नहीं बेबे, अर यो छोरा देखता नहीं, यो तो अपने फोन में बड़्या रहा, इतना हराम का बीज है, कि किते माल लेण चल्या जा। अर बेबे, नरी बिराण माटी होगी, मैंने कोई से तो मन्ने टपके भी ना देखे छोरी चोद के। अर बेबे, या बात साची है, या गवर्नमेंट आंधी हो रही है, कती बरत्या ना बरा है, इतनी बेकार है। भाई, जितना म्हारा घर पड़ेगा ना, और उस दिन देखियो फिर तुम। हाँ, वो ये के देखेंगे, दबे पावेंगे सारे, मर जाएंगे, अपना ला लेंगे स्टेटस सब। इनका के है बेबे, इनका के जोर चल रहा है? जोर तो उनका चल रहा है ना, जो छोरी चोद आंधे होगा ना। उनने तो कहूँ माँ मैं, ये तो हमारा परिवार है, इन तो के कहूँ। लोगां ने ना, दो दो बार पास करवा लिए मनीषा। अपने मकान। हाँ, एक आई थी, एक डाडी ही, पाछे ही बोली, खड़ी होकर फोटो तरा ले, जुणसा हमारा उससे मैं तराऊंगी। तीसरे दिन फिर आई, बोली, जुणसे मैं रो ना, उससे का तरा ले, रो ले इनके भाइयां ने। चल नहीं है रंडी, ये भी उड़े जाएंगी जड़े ना बोले आरती। वो होगा क्यों? वा कौन सा म्हारा वो देखे है, कहण की बात है मनीषा, जो जड़े चाबी भर के घाल उड़े तो है। अर ना बेबे, फिर सरपंच ने इसी सुनाई ही करी। मन्ने जिस दिन है आठ, बेटा, मन्ने फालतू तो ना बांध दी, मैं तो इसी पागल सी हूँ। देखिए। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अरे, अभी वो पागल ने पता नौ दर्जन नहीं है। ये मैंने बांधे गिणन में ना करते, बांधे पीछे गिणती में आवे हैं। इसे तो बताने वाले हैं। बेबे, वीडियो में आगे गिणती में आए ही हैं, 10 दर्जन ये हैं और आठ पीस ये। हाँ, लिख ले मुस्कानी को नूर वाला माल। हाँ, इसका एक कॉलर था ही नहीं बेबे, अगली दौरवा की तलावत थी, पाया ना होगा उसने। अपने धोरे है ना मुसु। आड़े होते ही साचे को भी से। इन्हें न्यारा उस पर नहीं दे। इन्हें बांध देना। यो का पूरा करके यो बांध देंगे, यो हो जाएंगे फिर। पर नौ तो बेबे मेरे पे गड़बड़ हो रही है, मुझे ये भी घणे दिखा मन तक। क्या मुस्कान कोई अभी है या इतनी? मेरी माँ भी भाई असली है, न्यू कह, चाहे मुस्कान पै होई, चाहे मेरे पै होई, गड़बड़ हो रही है पर। गिणे ना गए हो, तू तो हाथ लावे नहीं। अरे मैं व्लॉग बनाने लाग रही रे, तू कैमरा पकड़ के बैठ जा, मैं बांधूंगी। तू तो बहुत कसूती है माँ। इस हथियार ने ठा ले। मानू है, इंसान कातर तक कटती, वो हाथ जब कट जाए। इतना पैना था वो, पैने ते कट्या, इसा तो कट्या मेरे ख्याल में। हाँ, पर्पल कलर का था। आए बावली है मुस्कान, तू कती है पागल है। और ये भी अपने ने काट लेगी काल। 1000 रुपए और दे दे। मैं ना इबकी बरिया कोई सी, सुने, सारे सुना है बेबे, कोई सी छोरी ने कोई कुछ कर लिया ना, हाथ उत कट गया बाई चांस, मैं नहीं वे 2 रुपये भी लाऊंगी इनके। ना मेरा ब्योंत लगाने का। तोड़ दिया ना। तोड़ा है मम्मी। और? अरे भी सुना वो काटना है क्या, रिसर्च चल लगा मुझे उतरा। थोड़ा सा यो, बस पूछो मत। इतना बड़ा पाल रख्या माँ, इतना बड़ा सांड बना रख्या है। के? उस पर रिसर्च करेंगे, ऑपरेशन करेंगे उसका पूरा। इन्ना बेटा एक पन्नी में घाल खा प्या का कदी तैयार कर रख्या है। देख, इस पन्नी में आए थे, ये घाल दे। तो भई आज मेरी भी थोड़ी तबीयत खराब सी हो रही थी, थोड़ी होगी आज डाउन, पता नहीं मन्ने क्यों लागे है। कई दिन तो ठीक थी, लेकिन आज मन्ने थोड़ी डाउन सी लागी है, तो नींद कम आवे है। ज्यूकर भाई काम शाम ने ना, म्हारे बच्चे टाइम तो ना सोते, ये एक गलत काम कर ले है, स्कूल में जाते सो जा हैं, फिर ये शाम ने सोते नहीं। फिर ये है ना, शाम ने मेरा कै बजे सोवा है? मन लागा। 12 बजे, 12 बजे सोवा भाई ये। अरे फिर मैं इनके चक्कर में जाग्या जाऊँ हूँ। अरे भाई दुखी हो जाऊँ, कुछ मेरी गोलियां में गंगेड़ा सा है भाई, तड़के नींद पूरी नहीं होती। और दिन में मैं सोया नहीं करती भाई, मेरी आदत है, मैंने सोचूं ये रात ने हंग्या मुश्किल ते नींद आवा है, दिन में भी क्यों सोई जाए। मानती है। तो भाई इस कारण यार मेरा 2-3 दिन हो गया, आज तो मैं ना एक काम कर सोऊं बस। माँ ये बालकां ने आप संभाल लेगी। के संभाल लेगी ना? क्या होया माँ? मैं ना पानी लाऊं थी, तो मैं ना थोड़ी लुगाई होया करे वहाँ। मैं कहता ना आंगली भीगी पाए की हिलती हो। खाट सारी लाग रही माँ, कतिया फोड़ोगे के मेरे? हम बहन वो कर रहा है, एक और बताओ थी, के बताओ थी, के हो रहा हड़े? ये बताओ थी माँ तो थोड़ी देर पहले। अरे भाई, एक तो कंडम होई, दूसरी तो इतनी नहीं हो रही, दूसरी तो थोड़ा दिक्कत और ये बांध दिए रे मन्ने। ऊं तरह कुछ काम करे तो तू नु का मन्ने कतिया ना दिखता। अच्छा बेबे, मन्ने ना दिखता। ने भाई, म्हारी माँ का छोड़ दिया। सारी हाण जद्दा बे बात करया जा। अरे मन्ने सौ बार समझा दी, मका मत करया कर यो काम, मत करया कर। अरे बाजा की कुर्सी पर बैठो सकी तो कापड़ी चढ़ा दे। कोनी चढ़ाओ तो। इनका घमंड है। अटे, अटे, अटे मन करन दे। माँ, कल भूकंप आया था, तन्ने बेरा लग गया? ए, हम तो उस समय थे, बाइक पे थे, हमने ना बेरा पाट्या। मैं तो खाट पे बैठी थी यार, देख, आड़े अमर बैठे, आड़े मैं बैठी। अमर, मैंने बोली, "अमर, भूकंप है ना?" नु बोला, "हाँ।" और वो दूसरा कब है? बोला, "कित आया?" मैंने भी नहीं बेरा, मैंने नहीं बेरा। इसने भी नहीं बेरा लग गया भाई। पहले वहाँ मैडम मेरी इसी आ रही थोड़ी खतरनाक ही, मन्ने जिस तरह डर लग गया। मेरे ऊपर का पर कि मतलब वो भूकंप हो रहा है, मगर क्या हो रहा है? हम तो फिर आए ना पटापा, ऊंका पे के ऊंका पे। मेरे मन्ने भी ना बेरा लग गया, हम तो बाइक पर थे। वो भी झोला लग गया, बता के बेरा पाटा, ऊपर तो मींह बरसा, जाडा चढ़ रहा था, हमने ना बेरा कढ़ाई आया। हाँ बेटी। पूरा उरे इनको लिए गाम में गए थे, एक मौत होई भाई। ए रे। माँ ने छड़ा बड़ते है, माँ नु गया ही नहीं। हाँ, छड़ा और, बड़ा है। और? हम गए तो तैयारी करन लाग रहे थे। अच्छा, उस गाल में को लिए तुम? आड़े के हो लिए, माँ पक्की गाल बन रही है। अच्छा। ज्यादा मेरा पाटिया और ना तो मैं घर तक बना। ये मुसू देख, वो बूढ़ा साइकिल पा करता, उन तुम घर नाना नमस्ते और नमस्ते बेटी, नमस्ते। दोनों ता जोड़ घंटा करता। साइकिल पर। कुर्ते पजामे में। हाँ, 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 वही, वही, वही। मर गया वो। मर गया बेटे। मर गया तो मार, हार्ट फेल हो गया, बताओ। वो तो देख ले, कितनी उम्र थी, माँ खेत में घूमण जाता। साइकिल पर। बेबे, मैं तो सब ने बोल बतला के जब सोऊं, के बेरा तड़के उठूं ना उठूं। माँ तो घूमण जा करीब। के बेरा? तेरे कमेंट आ रहे, मानू का आंटी ना तड़के 4 बजे घुमाण ले जाया करो। एक बार ना मेरी माँ एक्सरसाइज करे थी, मेरी माँ की पासड़ी उठ गई। हड्डी मार दे। हड्डी मार दे, उलझ गई। भूमि ना गया डाली। तीन चार जना ने गया भीतर घेरी थी मेरी माँ। और मैंने क्या बोली, मैं क्या बोली, वो बता। छोरी ने बोली, आए, ए, यो के नाश कर दिया। यो के नाश करवाया ये तने। देख। आए, मन के नो कही दी तेरे तक, नो करवाई है। अर बेरा ना बेबे, वो मन्ने घणी वर्जिश कर ली, वो हड्डी में हड्डी उलझ गई। अर उठे ना जा। मुद्दी पड़ी थी भाई, आया, आया हो रही, मैं बाहर भाजी माँ होया के यो। देख के भाई, ना तन बोले, ना चले, नीति सनर नीति नंग्या देता है, बेड पे ल्याके गेरी भाई। कड़कड़ मुसड़ी ओमनी जेल लाई। जब जाके किते थोड़ी ठीक सी होई, फिर सूधी लुटाई। बेबे, भगवान तो दवा करो, मेरी आँख ठीक हो जावे, ना तो मेरे बस का कोन्या बे जीना, आँख खराब होगी तो मैं खत्म। अंधेरे में बिजली भाज जा, जब ना रहा जाता मेरे तो, तब मैं क्यूकर रहूं? अंधेरे में, मैं तो कुछ बात समझ में नहीं आई माँ। के? कुछ भी ना। अंधेरे की? हाँ माँ। अरे जब जी बस की बात ना होती, जी घबरावे, तू सो जा। फिर उड़ै ऑपरेशन हो जब, वो तो पूरा हांडा चसाओगे, फिर करवाती क्यों ना? अरे हांडा, वो तो मैं कह दूंगी, पाँच छह लाइट और चसा दो। नू सोचूं कदे बाहर की को सांखळ मूंद जा। वो ना, वो भीतर की करेंगे, बाहर की कोई ना करे तो उसमें। नहीं। हाँ, हाँ। बाहर की कुण करेगा? डॉक्टर भीतर की करया करे। तू खड़ी होती हो तो गेट पर करवा ले। ठीक है, पर मैं खड़ी रहूंगी बस। ए, मैं जाना पड़ेगा मेरी माँ के लिए। बेबे। अरे मन्ने ना दरवाजे पर खड़ा रहना पड़ेगा। मेरी माँ का इधर ऑपरेशन होगा। समय की बात है, 2005 में या 6 में 18 टाकिया का ऑपरेशन हुआ था मेरा। पूरे 4-5 घंटे का ऑपरेशन था। डरी नहीं थी, एकली जाकर तो दाखिल हुई थी। अर एकली का दरियाराम में मेरा ऑपरेशन होया था। अर बेबे, कहण का समय की बात है, या मनीषा के या छोरी होई ना, या लोकनायक में होई थी। या भाई, या होई ना भाई, जब होया जो कुछ होया यो। इसकी हालत घणी खराब हो रही थी। भाई, मेरी माँ लिफ्ट में रुक गई थी, उड़ै दवाई लेण जा थी, अरे अकेली हूँ थी, अर कम से कम 15-20 मिनट या एकली रह गई लिफ्ट में। के बाद में मेरा दिल इसका जब दिल डग गया। क्यूकर कुत्ते ने नी बिजली मार जाया करे, बिराड़ ने देख कर कुहकावे। तबे वे मन्ने लिफ्ट दिख जाए है ना, मेरा इतना भय हो जा रहा है। अच्छा, रह गए बेबे, फिर आगरा घूमण चले गया मैं। मैं थी, मनीषा का परिवार था, 2019 में। छोटी छोरी का परिवार था, अर बेबे सारे जने थे हम। अर बेबे एक और पड़ोसन थी, अर बेबे खाना खा कर ना, अर एक होटल में रुक गए, लिफ्ट में रुक गए, आधे बिचाले जाकर वा लिफ्ट रुक गई। फिर अटका। बालक भी किलकी मारे, अर बेबे मैं भी किलकी मारूं, अर रही खई जब की कंडम होई ओड़ मेरा दिल ना तो मैं इसी दिलदार थी, मैं आपे काट कर आपे ऑपरेशन कर ली। हाँ, तो फिर ना के कर लेती। पर बेबे, भाई की इस बात ना अनसुनी करे, प्लीज। ना होता, मेरे पे सुनिएगा। अनसुनी करे पब्लिक इस बात को। मतलब, कहने का मतलब है, मनीषा, इतना दिल था, पर मैं भी मानूं। ये फिर बेबे मैं ऐसा ना तोड़ दी एक उंगली। ये बेबे, उंगली की बात बताऊं, उंगली कट गई। म्हैस की बेल में आ गई। उसमें बेल में ना आई बेबे, वो जो गलामी हो ना, वो प्लास्टिक की जेवड़ी हो है गलामी की, मुँह गलामी बोला ना उसने, तो पतली जेवड़ी हो है, तो वो बेल उलझ गई उसमें, या उसने सुलझान लगी ना, म्हैस ने झटका मारा भाई, यार वो प्लास्टिक की डोरी थी ये भाई, उन तो मारा झटका, या आंगली कट कर या खाल लटका थी, मतलब लटक गई आंगली आड़े का। मामूली खाल खाल लटका। अरे भाई नाम शिवा, मैं आड़े थी ये, नितिन ने जब हम म्हैस रखे थे, डेयरी करे थे, जब की बात है, सानवी पेट में थी। अर तो भाई नितिन, अर भाई नीतिश मेरे धोरे था, नितिन भाई मेरी माँ ने, नितिन भी ना था। हैं? नितिन भी ना था मेरे ख्याल में, छोटा भोलू ले आया था। देण आ रहा था। छोटा भोलू आया था। मैं रिया थे। तो भाई वो काका वाला छोरा था, भाई था, वो आया था, वो शिवा में गए तो भाई शिवा वाला नहीं पाया। रिया। रिया थी। और भाई फिर शिवा वाला डॉक्टर नून बैठा है सेक्टर 14 के ना, तो भाई उसमें लेकर गए भाई, वो बोला, उसने एक्सरा करया, उन्हें बता दी, एक्सरा क्या होता, न्यारी हो रही थी भाई, एक्सरा तो ओके करा था। वो बोला कि जी देख लो, ऑपरेशन होगा, अरे जुड़ जाएगी। मैं कहा, भाई जोड़ दे इसने। तो भाई उनने राड घल्लेगी इसमें। राड घल्लेगी, तो भाई उनने ऑपरेशन कर दिया इसका। करके दिया। दिल घबरावा था। तो भाई या बेरा के बोली, ए, काट दिए। 1 घंटे ती आरी चाली है, नू कटर, कटर, नहीं, कटर, कटर। मैं है ना, मेरी आँख उघड़ी ना, उनने ऐसा कर दिया कि मुझे ने बता दी कि इसका जी घबरा है, तो मन्ने न्यू नहीं बेरा पट्टा, मेरी के लखे हुआ। उनने नींद के इंजेक्शन लगा दिए इसके। मेरी आँख उघड़ी ना, इस हाथ ने जणू हथौड़े तो ठोकण लाग रहे हैं। मैं बोली, फिर वा इतनी लंबी थी भाई, जो इतनी, हाँ। इस ते भी बत्ती लंबी थी राड, वा जो पतली सी थी, तो पतली सी। हाँ, मतलब घणी पतली भी ना थी। मोटी सुई ते भी मोटी थी। सिक्का नहीं होता जो सिक्का, पेन का सिक्का, इतनी थी वा। हाँ। इतनी थी भाई। वा डाल रखी थी यार, वा इतनी आंगली तो बाहर थी। मैं न्यू बोली उनने। मतलब इतनी। पलास के बाद में सारी थी वा। सारे ने काटोगे, आज काटोगे। अरे कम से कम छोड़ दो थोड़ा बहुत रे, तमने 2 घंटे हो गए इस अंगली गेला कुड़दम खाने तार रहे हो। बोला 2 मिनट और रुक जाओ, बोला के नाम है, कित की है? आपां बतलावें, किसने तो होश आ लिया। भाई छोड़ दे, इतना मना ठीक है, और जो रहना रह रहा ना, उन्हें काल कर लियो। जब उनने फिर बेबे उसके बाद में मुस्कान में होगी, कंडम बेहोशी होगी। मने नू नहीं बेरा वो के होया, कोड बंद। तो भाई व्लॉग हो जाएगा ज्यादा बड़ा भाई, आज की एंडिंग करते हैं यहीं। और भाई सामान नया माल जल्दी से आएगा, मतलब इकट्ठा होना बाकी रह रहा है। वो जो हमारा पुराना माल है ना, चुप हो जाओ 1 मिनट। जो पुराना माल है ना, जो खन्ना पड़ा है, वो खन्ना वाली है ना भाई, उनका कोई एक्सीडेंट वैक्सीडेंट हो गया तो उड़े। भाई मेरी माँ नू कह सारी बात तो या बता दे, हम क्यां का व्लॉग बनावें भाई। खन्ना वाली का है ना, कोई एक्सीडेंट हो रहा, चोट लाग रही किसी के रिश्तेदारी में, तो वा नू कहती 1-2 दिन में यहाँ हूँ नहीं, माल सिल रहा उसका। अरे माल है ज्यादा भाई वहाँ खन्ना। अच्छा, तो भाई वो उठा के ल्याणा सिला सिलाया माल। तो भाई ये नजदीक के भी मतलब इतना इकट्ठा कर लेगा, काल परसों फिर उड़े चला जाओगा भाई। तो भाई जल्दी ये नया माल आओगा और शायद हो सके, पूरी नहीं कह सकती भाई, हो सके तो बड़ा माल आओगा अब की बार। आप सबके लिए गुड न्यूज होगी ये। तो भाई आप बोलो जय श्री श्याम आप सभी ना भाई, लाइक सब्सक्राइब और शेयर कर दिया करो। अरे भाई तुम भी बोलो, देखेंगे लाड प्यार चालू हो गए भाई, बोल। जय श्री श्याम। बेबे लड़ाई मैं लड़ाई मार जाते, मोटे मोटे बड़े बालक हो रहे भाई, मेरी माँ पता नहीं कट के मरन हो रहेंगे, वा नू मैं लोटूंगी, वा नू मैं लोटूंगी। अरे या अपना एक और बैठ जा बेचारी। या तो दूर दूर रहा कर। इकी आंगली में दर्द है भाई ना, तो या भी लोट जाती। तब भाई जय श्री श्याम। भूमि, जय बोल, जय श्री श्याम। जय श्री श्याम, जय श्री श्याम। बोलो नो के लाइक, सब्सक्राइब एंड शेयर कर दिया करो। सब ना अपनी रिश्तेदारी में भाई जितनी तेरी हिम्मत मार रहे। भाई जितनी था, ए बेबे, सूट का उलाना दूं सारी बाहणा ने, एक दो बाहण के ने कह रखी है, सूट के पीसे दे देंगे ना, तो कोई सी ने झूठा भी नू नहीं किया, भूंडी मैं के रुपये लेना होती। मैंने 50-50 भी इकट्ठे करके देते ना, तो भी सूट के रुपये पूरे हो जाते। तो मैं चाला करया, उलाना बे सारी बाहणा पई हो मेरा। अच्छा। ठीक है बेबे, राम राम बेबे।